हे भगवान सीताराम सीताराम। अरे हमर दोनों भैंसिया ना थी बपा, तोरी बहन के रे दोनों को दोनों भैंसिया ना थी, पघा उघा भी ना है बपा, कोई लेकर के भाग गए का? हे रूपा के मैवा, रूपा के मैवा। कौची होलो जी भोरे भोरे उठला आ भूखे लागला? अरे बहन के भूखे कोची लगल, ये लगा हो कि अपन दोनों भैंस चोरी हो गलो, दोनों के दोनों नहाथू देखी। आय एको ना थी त कहो गेले भाईसियान जी रात भर खाटिया बिछा के एजे ना सुतल हल हा। अरे सुतल तो हाइये हालियो, लेकिन हमरा कोई पता ना हाव, अभी उठ करके देखा ही तो दोनों भैंसिए नहाथू बप्पा। आउ काहे कि कोई पता ना है, कोड़ फुट्टा दारुआ पी के सुता ही त का तोरा होश रहता? धा तेरी के हम राते दारू ना पी लिया हलिए, ता खाली 4 गिलास ताड़ी पी लिया है। बताओ तो एकरा बहन के दोनों भैंसिए कौन दुश्मन मुदाई ले ले भाग गए बप्पा। हाई गे मैया कौना दुसमनावन हमरा पर धड़धाड़ी के बाजड़ गिराई देला तुन हो बापा। कौची होले पापा मम्मी ऐसे कर रहले है? आगे एतिये हम रात भर सुतल हियो, दोनों भैंसिए राते खोल करके कौन तो ले ले भाग गेल थू गे, कोन हाथ। कोड़ फुट्टा कहाली कि भैंसिया गोरवाओ हम एजे सुतवाओ, यही भैंसिया गोरहल ही लाओ हमार भैंसिया खोज के, न तो एको नतीजवा न रहे दबाओ। पापा गौवा में खोज करके देखा ने काजने को जरन से रतिया में खोल करके हाक दिल को होत कि परेशान होता थी। एहू हो सकलो है, कोई ठिकाना ना हो बेटा, चल चले न ओने बाधिया देने खोजा हिया। का मिलतो बापा, लगाओ हमार लक्ष्मीनियन के कोई चोरा के लेके भाग गेलो गे मैया। भोरे भोरे एने कहाँ जाए था दोनों बेकत हो बिनेसर भाई? भैया हमर दोनों भैंसिए न हथू। आय दोनों भैंसिए ने हथो, ई घड़ी भाई चोर की बड़ी हल्ला चलल हा। परसुन दिनवा हमर समधिये के एगो भैंस खोल ले ले भाग गेल थी, कहाँ बाहर ही बनल हल तू हो? हाँ भैया बहराही बनल हल थी, कोड़ फुटा ओह जे खटी बिछा करके सुतल हल, कहा कि हमरा कोई पाते न हो। मर्द तैन ओतिये पर तू खाटे बिछा करके सुतल ना तही तोरा कोई पता ना चल रहो हो, एकदम कब कुम करें कि नहीं तू सुता। हाँ जो रंडिया रंडिया हो कि तोड़ के कनु भगल थू? ना भैया जो रांडी उरांडी कुछ ना है, तोड़ करके भगता थी तो कम से कम जो रांडिया रहते हल ने। तब हाथ मार दिलको जी, खोल के ले ले भाग गलो भैंस। तोरा बहन के रे अब अपनो गांव में भैंस चोरी होवे लगलो बप्पा। आई गे मैया दुगो बालावा बचावा के जिकावा मारी देला तुनो बापा। अब रोवे करने से का होतो जी, घड़ी पूरा भैंस चोरी के हवा बहल है, जौन गांव में सुना उ गांव में कहतो हमरा ऐसे भैंस चोरी हो गले, एकरा बहन के कहाँ के चोर आवा हथी हो? बिना सियाडिया के चोरी होवाए हो, विदेश के चोरवा जान रहे कि हमरा भैंस है। हम 12 बजे तक जागले हलिए हो, जैसी नींदिया लगले लगा है 12 या 1 के बीच में भैंस खोल करके लेके भाग ले है। भैंसिया चुरा करके रात रात इतना जल्दी लेकर के भाग कैसे जाते हो? दत मर्द तने का पैदल लेकर के जाती हो, गाँव से बाहरे तड़ियत ने लगेले रहती पिकअप लादत लेकर के भाग जाती। हमर समधिया सब कहलकै ना है उनकर गांव से 5 भैंस खुलल एक रात में। अब का करिए हो चनेसर भाई, दुश्मन तो हमरा बजड़ के मार मरल थी हो, अब जे हलथी से दोनों भैंसिए ने हमर गोड़ा हलथी हो, ओकरे से ने कमाइत खाइत हलिए। दोनों भैंसन से भाई 8 किलो तनते सुबह शाम से दूध करे थल थू। आप का कराही ता किरा देखबे न कहीं त किरा का कहीं खोज खोज को करवा दन कन उन्हीं खुल खाल के गेलथुन होत। केकर हम नस बिगड़ कैलियल भैया से बतावा तो जे हमर दुश्मन बन गेला। अब कौन पापी के नजर पर तोहर भैंसियन चढ़ल हलो जे ले गलो है, अब का करा है देखबे न कैला है तब। काने गेनी हो बिनेसर चा भैंस लगाओ। भैंसिया लगावे कौची कहा है भैया, राते दोनों भैंसिया हमर चुरा करके कौन तो लेके भाग गेलो, गेल है तू मम्मी पापा खोजे। तोरा बहिन के रे, तब ने देखी थी कि दोनों भैंसियन बाहरे बन्हल ना हथिन, हम कहिए कहीं ने घरवा में बन्हल को होत। नहीं भैया, पापा यति परी खाटी बिछा करके रात भर सुतल हथी आ उनका कोई पता न कि भैंस कखनी चोरी हो गई। जाना ही रूपा, ई घड़ी गाँव में गाँव हल्लाओ भैंस चोरी के। एकरी बहिन के हमनियो गाँव आ गेल थी ना। आओ कहीं भैंस चोरी होले है भैया? होवे थे ना, देखी 2 दिन पहले सखवारा में हल्ला होले कि 2 भैंस खुल गेलै, करमौनी में 2 गो भैंस खुल गेलै, आज रात में तोड़ लेकर के भाग गेल थुन। रोज तो चोरी होते है भैंस। बतावा तो भैया, हमर दोनों भैंसे 1 लाख रुपया से कम के हलथी। दुश्मन कितना बड़ा दुख देलकै, गरीब के लूट के ओकरा का मिललै। चोरवा चिन्हाय बिहन के दान गे, तोरा दुख देलथुन से देवे कैलथुन, एकरा बहिन के साथे साथे हमरो दे देलथिन। 6 किलो दूध तोरा से रोई ले लिए, 6 किलो दूध कौन देता है? एक काम कर रूपा, FIR एगो थानवा पर कर दे कि भाई चोरी चल गया है 2 गो। त FIR करे से कौची होते भैया? हमर भैंसिया खोज के देता थी पुलिसवन। पागली देतो चाहे ना देतो, लेकिन सरकार के रिकॉर्डवा में रहते न कि फलना के 2 गो भैंस चोरी हो गया था। अगर साल भर 6 महीना कहीं पता चलता हो कि फलना 2 गो भैंस बांध ले है, सरकार पुलिस प्रशासन तोरा मदद करतो न, समझा? FIR कर दे। सही कहला भैया, पापा मम्मी आथिन तब न जाइए थानवा पर। हाँ करिए दिया कि जाना ही रूपा, तोरा साथे साथे हमरो पेट पर लात मार देलथिन कि तोरा दूध के पैसा दे करके रोज 300 रुपया बचा ले अलिए, एकरा बहिन के हमहू बैठिए न गेलिए गे। गैया के देनियल खाइला, बहन के जानवर के अब सब अंदर बांधे पड़तो अब रात में। गर्मिया में जानवरवन के अंदर बहनते कौची होले जी? बेचारा बिनेश्वर भाई के दोनों भैंसी राते खोल के ले भाग गेलथिन। बहन के अब हमनिए के गाँव में चोर आवे लगलथुन की। आय हो बापा, सही में जी? सही में न का गला, दोनों बेका तो बधे देने खुले चल रहा थे, अब मिले जा रहा मार दलथिन की। बापा सही का है, अपनो लगारी भैंसिया के रतिया में घरवा में बांध देल करेल करा, कोई ठिकाना ना हो। बेचारा का तो भैंसे रू खाटी बिछा करके रात भर सुतल हला और कोई पता नहीं चल रहा, दोनों भैंस खोल करके ले भाग गेल थीन। बापा सगरो सुनाली कि भाई चोरी हो रहा है, भाई चोरी हो रहा है, रात गाँव में चोरा लेल थी। ऐसे करते तक कैसे होते जी? घड़ी गर्मी के दिन है, सबके जानवर गोरू बाहर ही बनल रहा है ना हो तो पूरा गाँव के पहरा देवे पड़तो। देवे पारवे करते है, घड़ी गर्मी के दिन है, सबके जानवर गोरू बकरी पठो पर ही बनल रहा थीन। बेचारी के बड़ी दिक्कत हो गई जी, 2 लागर भैंस थी, 5-6 किलो दूध रोज छीटो चलो ले जा ले ओकरा ही से। दिक्कत होले ना, एगो कहावतवा है कि जान मारे से मारे मगर जीका नहीं मारे। बेचारा के घर के रोजी रोटी वही दोनों भैंसे से नहीं चलता लाए। हाँ बोलिए। कह रहे हैं 10,000 गया मोबाइल पर, देखिए तो। 10,000 कौन हिसाब से भेजा जी? 1 लाख से कम के माल था। अच्छा अगला काम होगा तो हो जाएगा, टेंशन का ले रहे हैं। ठीक है, कह रहे हैं बकरी खासी उठाइएगा। जो दीजिएगा सब उठा लेंगे, अभी जरा 2-4 रोज माहौल ठंडा दीजिए ना। ठीक होता, बकरी खासी हमारे ससुराल में गर्दा हो, घड़ी गर्मिया से सब बाहर ही रहा थू। ठीक ठीक, साफ खंगार देवे, टेंशन का ले था रखा। का बात है जी? सर राते हमर 2 गो भैंस चोरा करके लेकर के भाग गया सर। अच्छा भैंस चोर चोरा के लेके भाग गया, तो हमनी थाना में बैठल है मनो भैंसे खोजेला। भैंस नहीं खोजिए सर, चोर के खोजिए, भैंसिया चोरवे न लेकर के गया है। अच्छा आप भी साथी न हैं, तब तो लगता है कि एक्शन लेना पड़ेगा। सोच कौची रहे हैं सर, दोनों भैंस 1 लाख रुपया के था, हमारे घर के खर्चा दोनों भैंसिये से चलता था सर। कैसे चोरी हो गया, कहाँ बांधल था भैंस? पहले हम जांच पड़ताल करेंगे तबे ना। भैंस दूरे पर बांधल था सर, हम ओतिये पर ही खाटी बिछा करके सुतल थे, लेकिन हमरा कोई पता नहीं चला सर, कखनी चोर दोनों भैंस खोल करके ले ले चल गया। ठीक है, एगो आवेदन लिखिए, हम लोग जांच पड़ताल करते हैं, उसमें अपना मोबाइल नंबर जरूर डाल दीजिएगा। खानमा खाइल है पहुना? हाँ माँ खा ले लिए। खा लेल है त मुंगिया हल 1 बोरा नहीं होवा है त बेच लेता हल। साथे बाजे चलता थी तने, कहीं कहाँ गेल थी है? घरवे में न सुतल है तू, जहा उठा नहीं। लीजिए सर। सब लिख दिए है ने, कहाँ से चोरी हुआ, कैसे चोरी हुआ और कितना बजे चोरी हुआ, और अपना मोबाइल नंबर डाल दिए है ने, मिलेगा तो फोन करेंगे क्या आपा? हाँ सर, मोबाइल नंबर नीचे लिख दिए हैं। ठीक है जाओ, ना होगा तो आते हैं एक आध घंटा में जांच पड़ताल करने के लिए। का सर, केस से ज्यादा तो फेस पर ध्यान दे थला, हम सब खड़ा खड़ा देखे थलियो, देख के आँखिया चुंधरा गेलो का। अरे भाई, जिंदगी में हम ऐसने लड़के के खोज रहा है, भले गरीब घर के है लेकिन देखे थी राइटिंग वाह लगा छाप दिल के है। लगा हो प्लॉट रजिस्ट्री ना हो, लगावा दिमाग। हमरा सपना है दीना जी कि हम जब भी शादी करूँ तो देहात में एकदम गरीब घर के लड़की से, शहर के लड़की हमरा पसंदे न हो दीना जी। देखे था कितना फिट है। वही से आवेदन पर नंबर लिखेला प्रेस करे थला, हम सब समझे थलियो। अब हमको टेंशन हो गया कि इसको भैंस खोज के देना है तो देना है, तबे प्यार आगे बढ़ेगा। खोजा न भाई, नहीं मिलतो तो खरीद के दे दिया है, प्यार करे लो तो पूंजिया तो लगा भी न पड़तो। चला चला न खाना उना खा करके एक आध घंटा में जांच पड़ताल कर ले है कैसे चोरी हो गई। कहाँ गेल हल हो विनेश्वर भैया, मिललो भैंसिया हो? का मिलतो भैया, का भूलाल है तू, दुश्मन हाथ मार दिल तू की गेल हलियो जरा थानवा पर। ई घड़ी भैंस चोरी के बहुत हल्ला है हो विनेश्वर भाई, हमर बड़की बेटिया 2 दिन पहले 4 भैंस खुल गए, फोन करके हल से कहे थल। पहले तो जाने ताने सुना हलियो भैया, राते हमरे दोनों भोगरवा मार दिल थू। गाँव के कोई हमरा पीछे जरूर दुश्मन लागल है भैया, जरूर लागल हो। बिना गांव के सियाडिया लगले चोरी हो भाई जी, संभव है? बाहरे वाला चोरवा जाने था लेकिन विनेश्वर भाई के बाहरे 2 भैंस बानल है। अब गांव में रात में पहरा देवे पर तो चाचा, आज हमर लेके गेलो कल तोहर लेके चल जितो। चोरवा रोज आवा है बेटा, जे तू पहरा देवे उ सब एक चाक के आवा तीन सियाडिया मिला है तब की। चल पहले कौरा भागत ही डलिया लगा करके देखवे, कुछ तो बताइते का भैया, गलत बोलतिया। देवता भूत के अब जमाना रह गले जी, देखा कहीं कुछ सनास बताइबे करो। चल चले ने, अब सोनवा लुटा गलो तो कोलो अपन छापा मार के का कर मैं बप्पा। त लागा सूत गेला जी, काहे थला कि जाइबे बाजार त गेला ना। बाजिया कहाल थी कि सांझ की चली है, अभी बड़ी रौदा हो, ताड़ी पी करके सुतल हथी त। और तू ना ताड़ी पी ले हा से ना कहा? अभी ताड़ी पिए के सीजन में है तो ताड़ी नहीं पीते आदमी तो कौची पीते है। का तो बिनेसर चा के राते दोनों भैंसिया चोरी हो गई। हाँ जी गेला हलो ने, बाजिया कहे थलथिन। नहीं हमरा तो नहीं पता है, कल बिनेसर बाजी तो मिलल थी तरवनों में, दोनों गोटा मिल करके ताड़ी भी पी लिए। तरातिया में न चोरी होले है, बेचारा के दोनों भैंसिया खोल के लेके भाग गेल थी। तोरा बहन के बड़ी फेरा है, हम अभी जाना ही जाही तो जरा, ये घड़ी भैंस चोरी की बड़ी हल्ला है। हेलो। हाँ हम दरोगा साहब बोल रहे हैं, गांव में आए हुए हैं, किधर घर है आपका? कहाँ पर ही है सर, सीधे रोड चलते आइए, लास्ट में घर है हमारा। अच्छा ठीक है, आ रहे हैं, चलिए दीना जी। लगा लड़की ये बात कल को ना सर, तय बात करता हाल ने। विशेष बात वर्दी में हुआ है, पागल है, चलो चुपचाप। पुलिसिया ना आवे थथुन पापा, जहाँ नजर रोडवा तर कहे थथुन घरवा ना देखल है। आवे थी तो आवे दही ने पूछता थी ना केरो से। कौची होलो बाजी, हमरा अभी पता चलो सही में भैंसियन चोरी हो गलो। हाँ पहुना सही बात हो, राते दोनों भैंसिए खोल लेल तू। ता तू घारे ना हल कने बान्हल हल तू भैंसियन? अरे हम तो एतिये पर खटिया बिछा करके सूतल हलियो, तू ही तो ज्यादा तड़िया पिला दिल हाल, वही निसवा लगले से हम सूतल रह गलिए, काने कखनी भैंस खोल करके ले ले भाग गल तो हमरा कोई पता न हो। ता लगा पुलिस आवे था तू बाजी, तू ही बोले है का? हाँ हम ही बोलैलिए है पहुना, देखाइए गेलथी। बोलिए यहीं से भैंस चोरी हुआ है, कहाँ था बनल भैंस? देखा ही नदिया पर दोनों भैंसिया बान्हल हलथु सर, हम एतिये पर ही खाटी बिछा करके सुतल भी ही हो, लेकिन हमरा कोई पता नहीं चलो कि कखनी हमर दोनों भैंस खोल करके ले ले चल गेल थू सर। कैसे सूतते हैं जी, एती परी से दूगो भैंस खोल करके ले जाएगा तो खटपट करेगा तो नींद नहीं खुलेगा। दारू पी के सुतल थे का? आ दूध तेरी दारू पी करके कोची सुतवे सर, पहिल के नींदिया में खोल करके ले ले चल गेल थी, हमरा कोई पते नहीं था। आजकल जितना भी भैंस चोरी हो रहा है ना सर, वो पिकअप लेके आता है, पिकअप लगा देता है उन्हें बधिया में और गांव से भैंसिया डोरिया करके खोल के लेके चल जाता है, ओकर बाद लाद करके लेके भाग जाता है। हाँ वही बात है, लेकिन बिना गांव के सीआईडिया के चोरी होता है, कोई ना कोई तो सीआईडिया जरूर दिया होगा। हाँ कोई ना कोई गांव के हमरा पीछे दुश्मन जरूर लागल हो सर, न तो चोरवन के कैसे पता है कि दूगो हमरा घर भैंस है। हाँ वही बात है माता जी, बिना सीआईडिया के चोरी होता है। अरे तुम्हारा कहाँ घर है? चोर नियन इधर उधर देख रहा है, पुलिस नहीं देखा है कहियो का? ना वैसन बात ना है सर, हम दमादुआ ही है हियाँ के। तू यहाँ के दमादुआ है? हाँ जी, इसका कहाँ घर है? चिंता है आप लोग? हाँ सर, इनखर ससुरार है हियाँ, जीजा लगा थी। जीजा लगता है तो लगता है साला चोर नियन हमनी के देख के डरा रहा है। असल में सर हम पुलिस के कहियो भीरू से नहीं देखा लिए है, राइफलवा देख के डर नहीं लगा है सर। अच्छा राइफलवा से डरा रहा है, कह रहे हैं कि इनको दूगो भैंस चोरी हुआ है, सही बात है? हाँ सर सही बात नहीं तो का गलत बोले था थी। ठीक है चाचा, जांच पड़ताल तो कर लिए, अब आगे खोजबीन करते हैं, जैसा ही पता चलेगा वैसे ही आपको हम खबर करेंगे। जरा एक गिलास पानी पिलाइएगा। हाँ सर एक मिनट पिलाते हैं। कह रहे हैं चाचा कि गांव घर टोला टाटी में कोई तोहर दुश्मन भी हथी जेकरा पर तोहरा साका है तो ओकर नाम बतावा, ओकरा उठा करके पूछताछ करे ही है। नहीं सर, दुश्मन तो करे वाला करिए दिल थी, लेकिन हमर वैसन कोई दुश्मन ना है सर, काहे ले रोमा डालिए। मान गेलियो चाचा, तू बहुत सच्चा आदमी है, ई तोहर बच्ची है, तू शादी ब्याह कर दिल है? आ सर हमर बच्ची हो, अभी शादी ब्याह ना कैली बा है, अभी पढ़ते हो। लीजिए सर। बस रहने दो, आपका घर का पानी पिए चाचा, हमारा कर्तव्य है, जब तक आपको भैंस के हम खोज के नहीं ला देंगे तब तक हम चैन से नहीं सुतेंगे। का अब मिल तो सर, हमर लक्ष्मी के ले जा करके अब तक कल कटवा दिल तू होत की का रख ले होता थी। चाचा आपको भैंस ने कट गया, जो कटवाया है उसको पकड़ेंगे साला को, टेंशन काहे ले रहे हैं? गरीब आदमी कानून का सहारा लेगा ना सर, अब आप ही लोग न जे करिएगा से करिएगा। हाँ हम ही लोग करेंगे, टेंशन काहे ले रहे हैं, आप लोग निश्चिंत रहिए। चलिए जी। ला पानी पीभा जीजा। लावा ने बहन के पुलिस वक्त देखा से हमारे एकदम गोढ़ा थर थर आए लगलो, काहे ने काहे। तू जिंदगी में कहनो पुलिस देखबे न कैला है, ला पिया। लगा पुलिस वाला थुन हो बिनेसर भाई, तो हनिए बोले निहाल। हाँ भैया, 10 गो का हल्थी हल्की थानवा पर लिख करके दे दे के हमर दूगो भैंस चोरी हो गया है, वही लिख करके दे लिया हल से पुलिस वन अलथी हल जांच पड़ताल करे। जांच पड़ताल कर लेलथिन, कौची कहल थुन? दूध करता थी कौची बाजी, पुलिस के काम हले जांच पड़ताल करना, कर लेल थी आओ का चोरवा पकड़ लेता थी। नाय पहुना ऐसे काहे बोला, कानून के हाथ लंबा होवा है, कैसू कैसू सेंस लगा के कभी कभी पकड़ भी ले हथिन। देखी अब कहल के है तो कि जांच पड़ताल करते हैं, दरोगवा तो पूछे था लेकिन गांव घर टोला टाटी गोतिया नहीं है केकरो से दुश्मनी चलता है आपको, ओकरा नाम बताइए हम उठा करके उसको पूछताछ करेंगे। तो ऐसी हम केकरा कह दिए हो झूठ मूठ के रोमा डालिए, जब हमार कोई दुश्मन है ये नहीं तो। धा तेरी ऐसे केकरा कह देते हो जबकि वो देखबे न कहीं था। का धनेसर भैया, आप तो हमनियों के गांव में चोरी होवे लगलो हो, जानवर के रात में घर में बांध दिल कर। तेरी के सब जानवरों के थोड़के चोरावते, ज्यादातर के भैंसिए खोला थी। देखी तो बिनेसर भाई के दोनों भैंसिए ले गेल थी, गैयो तो बान्हल गैया काहे ले गेल थी? असल में भैंसिया में ज्यादा पैसा ना मिला है हो, गैया बैला बछवा बछिया ये सब ले जीता थून, जाना थी ना कि सब में कितना पैसा मिलता। चोरवन हो गुना भाग करके ज्यादा करके भैंसिए खोला थी ना, एकरा बहन के ऐसन बात है तो भैंसिया के बांध दिल करवे घरवा में, कोई ठिकाना नहीं है बप्पा। बिनेसर भाई कहे तले हम ओतिये खाटी बिछा करके सुतल हलिया, हमार भैंस खोल करके लेके चल गेल तुन, हमरा कोई पता ना हो। हमार नींद झटपट हो, तानी सुन जानवर खटपट करे लगतो तुरंत उठ करके बैठ जीवो। असल में तड़िया पीले होते पहिलका निनिया चाप के तो का पता चलता है। हाँ वही बात है, लेकिन रिकॉर्ड टूट गेलो, पहली बार अपन गांव में चोरी होलो। बिना सीआईडिया के चोरी हो आए फेकन, तोरा लगा हाव कोई न कोई सीआईडिया जरूर होते गांव के। हाँ हो, बिना सीआईडिया के चोरी होता है, अब अपनो गांव गांव न रहलो हो। चला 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 न जरा सचन सर भाई कारा भगत भी जरा सागुन उगुन करा करके देखा ये हो, अब तो जे होवे हले से होइए गेले। का कहता हो चोरवा के आगू ओझवा का करते हो? चला ना भैया, कुछ तो बताते ना कि गांव के चोर है कि बाहर के चोर है, कौन मुँहे लेके गेले है, कुछ तो बताते ना। चला चला न, कुछ तो मांग के संतुष्टि मिलतो ना। देख लेला न सर, पॉइंट से पूछ लेली न ओकर बापा से, प्लॉट अभी रजिस्ट्री नहीं हुआ है। अब ना हुआ है तो कुछ दिमाग लगाइए दीना जी, लड़की हमको पसंद है, तैयार हो जाएगी तो शादी कर लेंगे। दास कोई अच्छा ना कहेगा सर, इतना बड़ा लेवल लेकर के गरीब घर में शादी करिएगा, अच्छा नहीं कहेगा लोग। दुनिया से हमको का लेना देना है दीना जी, हमको शहर के लड़की पसंद नहीं है, हम लड़की को देखते ही हवा हो गए हैं, हमको ही पसंद है। Oh, no! पसंद है तो फोन लगाइए, नंबर है ये है। दिल नहीं मान रहा है, लाइए फोन लगाते हैं। जानते हैं हमको वहाँ पर पानी पीने का मन नहीं था, फिर भी हम पानी पिए हैं। Oh, no! Hello, हम दरोगा चंदन जी बोल रहे हैं। हाँ हाँ बोलिए ना सर, हमारा भैंस मिल गया। अरे भैंस तुम्हारा खोज देना हमारा चुटकी का काम है, चिंता काहे कर रही हो, कह रहे हैं ना। हाँ बोलिए ना। क्या बोले, तुम्हारा नाम क्या है? हमारा नाम रूपा है, क्या कहना है बोलिए। कहना कुछ नहीं है, कहाँ पढ़ाई लिखाई हो रहा है? उस दिन जो आवेदन लिखी ना, हेड राइटिंग आपको हमको बहुत पसंद पड़ा। सरकारी स्कूल में पढ़ रहे हैं, इतना इम्तिहान काहेला ले रहे हैं, कोई बात है का? नहीं नहीं कोई बात नहीं है, इतना गरीब घर के लड़की इतना अच्छा शिक्षा कहाँ से प्राप्त कर रही है, यही जानना चाह रहे थे। Oh, no! हम बड़े घर के नहीं ना है साहेब कि बड़ा स्कूल में पढ़ेंगे, हम गरीब घर के बेटी हैं, छोटा स्कूल में पढ़ते हैं। चलिए बेस्ट ऑफ लक, आप एक दिन बहुत बड़े अधिकारी बनिएगा, हमारे तरफ से शुभकामना है, बस मेहनत करते रहिए। Thank you, आप लोग का आशीर्वाद रहा तो जरूर बनूंगी। पहले हमको भैंस खोद दीजिए, मम्मी पापा बहुत टेंशन में हैं। जरूर जरूर, हम कसम खाए हैं कि जब तक आपको भैंस नहीं खोजेंगे हम स्थिर नहीं बैठेंगे, अब चिंता मत करिए। ठीक है सर, मिलेगा तब फोन जरूर करिएगा, रखते हैं। ई दरोगवा थानवा पर गेलिए हल से हमरा एक टक्के देखे थलै, घर हूँ जांच करे अले पानी पिलावे लगली से एक टक्के देखे थलै, अबरी फोन कर है, सही दरोगा पुलिस छुंदर होवा है। का सर खाली काम के बात कैल है और अपन कमा के बात ना कैल है। Oh, no! सोचले तो हाली बाड़ी कुछ दिन जी की बोल दिए, लेकिन का करिए मुँह न उठाए, इतना बड़ा पद पर रह करके कैसे डायरेक्ट लफोनी बोल दिया कि तोरा से शादी करबो, सोचे न पड़ा है। नहीं नहीं सिस्टम से चला, एक बार कूदबा ऐसा न नौकरियों पर आफत ना आ जाओ, लड़की न है। Oh, no! वही से न डरले डरले बात के लिए दीना जी, प्यार से न कोई काम होता है, पादवों के तो गरिमा रखे पड़ा है। कोई भी बतिया बोला है ने सर तो भैंसिए पर जाओ, ओकर भैंस खोज देवा ने तो तोहर प्यार बढ़ जीतो। ना दीना जी, भैंस खोजना है तो खोजना है, अभी 3-4 दिन सब फाइल बंद करिए, छूचा भैंस खोजिए। का भगा तेने बैठल ही, चल ही ने झंडिया में एगो डलिया लगावेला है। आ दूध घरवा में बड़ी गरम लगा हो, बोले ने कौची कहाँ डालिया लगावे ला है तो हिया नहीं लगता है। राते हमर दूगो भैंस चोरा लेलथी भागा जी। ला जरा डलीवा लगा करके देखा ने कि गांव के चोर है कि बाहर के चोर है, कहाँ ले गेल थी। लाव लावे ने भैंस चोरी इधरो होवे लगले हो। हाँ भागा जी, पहले सागरो सोना लिया, राते गाँव में चुरा लेलथिन। 50 रुपया कौची देनी है, 251 रुपया के हम डलिया लगाबा ही, एकरा से काम ना। अच्छा लगावा ने देते ना, बसवाड़ी भगत मर गए तोहर भाव बढ़ गेलो। साहब के एक दिन भाव बढ़ाए चने सर जी, का करबा, हम एक दिन नहीं मरबा। ला रखा 100 रुपया, एकरा से ज्यादा हमरा से नहीं बनतो, जरा देखा बढ़िया से। बरहम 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 पीपर दर दरानी माँ इंदर कुंड माँ 360 जोगनी कमरू माँ जोगनी सूरज ब्राह्मण सूरज डाकनी करिया बकरी काट करे जो बनाओ आदमी खाए करे जो मैये धीये डाइन बनो बाप पुते ओझा बनो ओझाए की ओझाए बान हो यहाँ के सीख नहीं कमरू कमचिया के सीख दोहाई सरा गौरा महादेव पार्वती नैना जुन छु। आहो कहाँ सोतला ही बाबा आ बाबा गुना डाकावा हो ले ले अहा हमारो तुम अमलावा में हो। आहो कहाँ सोतला ही बाबा आ बाबा शोभा कपड़ी हवा रावा हो ले ले अहा हमारो तुम अमलावा में हो। आगे घर के बैरावारिया हल्की बाहर के मलावा हरिया हो ले ले अहा हमारो तुम अमलावा में हो। आगे कहाँ सोतला हनी गे मैया मैया महादानी आगे ले ले अहा हमारो तुम अमलावा में हो। आगे घर के बैरावारिया हल्की बाहर के मलावा हरिया आगे आगे ले ले अहा हमारो तू का अबुलावा में हो। अहो कहाँ सोतला हनी बाबा गोपी चन घाड़ावा हो आए हो लाले अहा हमारो तुम अमलावा में हो। आगे कहाँ सोतला ही गे दीदी आगे दीदी बंगाली आगे आगे ले ले अहा हमारो तुम अमलावा में हो। आगे घर के बैरावारिया हल्की बाहरी के मलावा हरी आगे ले ले अहा हमारो तू का अबुलावा में हूँ। आगे कहाँ सोतला ही गे दीदी आ दीदी मोरा नाटिनी आगे आगे ले ले अहा हमारो तुम अमलावा में हूँ। और कहाँ सोतला ही बाबा अब बाबा गया मसहनावा हो ले ले अहा हमारो तुम अमलावा में हो। आहो घर के बैरावारिया है कि बाहर के मलावा हरिया हो और ले ले अहा हमारो तू का अबुलावा में हो। देख भाई एकरा में बता रहा है भैंस चोरी करे में घर और बाहर के दोनों के हाथ हो। ये तो साहब कौन जाना है भागा जी कि बिना गांव के सियाड़िया लगले चोरी हुआ है, लेकिन गांव के है कौन से न बतावा। Oh, no. देख भाई तोहन ही काहे था हम हाथ पकड़ के बता दो कि यही चोर है, लेकिन यही बतावे के चक्कर में न गेंदी भगत के गोली मार दलती हो तोहनी हमरो मरबे माँ। अरे ऐसा काम कर कि सांप भी पिटा जाए लाठी भी न टूटे। तोहनी के हम इशारा से बता देती उन्हें तोहनी खोज नहीं मिलतो ता तोहनी फिर हमरा तरह है। तोहरा कोई ने गोली मारते भागा जी, तू डर रहा काहेला, हम हियो ना। चला तू सन्मुख हाथ पकड़ के हमरा बता दा कि हाँ यही चोर है, जे भी खर्चा लगतो से हम तोहरा दे, वो डरा ना। 1 करोड़ रुपया भी हमरा देवा ने भी सर जी, तैयो हम हाथ पकड़ के न बतेबो। जीवनवा से बढ़ के पैसवा नहीं ने है जी। कई दिन तू हमरा साथ देवा है, 2 दिन 4 दिन 6 दिन 8 दिन 10 दिन 2 महीना बाद वो हमरा आन के गोली मारता है। एक दिन के हमरा काम नहीं ने है जी, खाली तोरे से पेट हमरा नहीं ने भर जीता है। देखला है ने गेंदी भगत के बेचारा लाइटिंगवा पर बैठले गोलियां मार के भाग गेलथिन। हम इस सब के रिस्क नहीं लेबो बापा। Oh, no. अच्छा ऐसा नहीं सरा सब बतावा ना भगा जी कि हम पराख लिए कि फलना आदमी है। अच्छा जितना हमरा अखिया त रहते उतना तोहरा हम बता दे है। काली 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 महाकाली लगा दे दोनों हाथ से ताली, ब्रह्मा विष्णु के साली, सतगुरु के पाँव पाँव दोहाई करे थियो उस्ताद, हमरा धर्म के रास्ता पर बतैया छू। आगे कहाँ सुतल हही गे दीदी, आ दीदी झरिया नाटिहनी आगे आ ले ले अइहा हमारो तुम अमलावा में हूँ। आगे कहाँ सुतल हही गे दीदी, आ दीदी फुलिया नाटिहनी आगे आ ले ले अइहा हमारो तुम अमलावा में हूँ। आगे घारा के हे बैरावारिया के की बाहर के मलवहरी आगे आगे ले ले अइहा हमारो तू का अबुलावा में हो। अहो कहाँ सुतल हही बाबा, आ बाबा गोपी चंद आओ घाड़ावा हो आ ले ले अइहा हमारो तू माँ आ मालावा में हो। देखा गांव के चोर हो कर पश्चिम भर के दुआरी हो, दुआरी के आगे एगो पेड़ हो, अब तो हनी समझेत रहा। गांव में तो पश्चिम भर के बाडी मन के दोहारी है भगत जी, और दोहारी पर पेड़ भी है, तंथाई केकरा से पकड़ लेता है। पेड़वा कौची के है सेवराम नहीं बता रहा है, जरा बतावा ने। फिर लड़ाई वाला कहानी, जब हम इतना कहिए देवे तो हमरा हाथों पकड़ के बतावे में का है, फिर तो हमरा हुमे लेके चले ला। आओ घर द्वार कोची के है भगत जी, कुछ जरा बढ़िया से इशारा करा ना, खपड़ा के है, मट्टी के है, ईटा के है, छपल छपावल है, तब ना हमनियों को जरा समझ में आता है। घर दुआर ईटा के हवा आधा बनल हवा आधा ऐसी, अब एकरा से ज़्यादा हम नहीं बता सकलियो है। भैंस तोर गंगा पार चल गलो है, एकरा में साफ साफ बता रहा है। अब आधा बनल घर और आधा ऐसी तो 6-7 आदमी के गांव में आए हो चरे सर भाई, केकरा ऐसी अनथाही कह देते आदमी। ऐसे तो तोरो आधा बनल है आधा ऐसा ही है, तोरो दुआरी पर पेड़ है ये है, धनेश्वर मातो के भी आधा घर बनल आधा ऐसा ही है, ओकरो दुआरी पर पेड़ है ये है, बसाड़ी मातो के भी है, फेकन मातो के भी है, तो केकरा ऐसी अनथाही कह दे आदमी, लड़ाइए के न घरे हो। चल हटाओ ये सब कौची लुंडी सुतरी के चक्कर में पड़ा ना, धान तो चली गेलो साथे साथे धरामो जीतो, अब जेकरा जा करके कवाही तब विवाद न होते हो, अब एगो पैच लड़ाई ले ही दांत मार देते हैं। हम तो घारी से कहे थे लिए हो कि सब कोची करे जा रहे हैं, लेकिन ये माने तब न सुन ले ही ने कहाँ को चोरवा ले से कुछ समझ में ही लाओ। साफ साफ भागा जी बताते ना हथिन कि इनका साफ पता है, बतावा ना भागा जी, तोहरा बारे में नाम कहीं बताए तब ना। जहाँ तक हमरा बतावे का लो हम बता दिलियो, एकरा से ज्यादा हम कुछ ना बतेबो, जहाँ तोहरा मर्जी हो बूझे के जान करके बूझा। चल बिनेसर भाई सब के चक्कर ने का पड़ल है, अब मिले वाला हा। भाई जी दूगो भैंस भुला गया है, आपको गांव देने आया है, देखे हैं? नहीं सर इधर तो नहीं आया है, आता तो गांव में जरूर हल्ला होता। कैसन भैंस था? भैंस रहता है कैसन जी, लाल रहता है कि करिए रहता है, दोनों दूध देने वाली भैंस है। नहीं सर तो इधर नहीं आया है, दूसरा गाँव में जाके पता कीजिए। चलिए दीना जी अगला गाँव में पता करते हैं। बताओ तो पहले बहन के भैंस खोजे ला पुलिस गांव गांव राइफल लेके दौड़ल चल रहे और चोर खोजे ला गढ़ में दमे न है। लगा है मंत्री विधायक के केकरो भैंस भुला गले रे से खोले चल रहे थी, और कहा माने के आदमी की भैंस भुला गले से खोज देता थू। आई दीना जी एती परी तो बड़ी मनी भैंस चल रहा, कैसन भैंस चले पहले पूछे दा, कुछ चिन्हनिया बतैते तने पकड़ता। तू प्यार के चक्कर में जे करवाला सर, भैंस खोजवाला, कुत्ता खोजवाला, बकरी खोजवाला, हम वर्दी पहने से पहले ही सोचो न कैली हल कि ऐसन ऐसन काम करे पड़ता है। जेरा से पूछा कि ने भैंस अले है, सेहू हंसते हो तो कि एकरा बहन के चोर के ई सब के पकड़े के चाहिए, तब भैंस खोज ले चला हाथी। चुपचाप रहा ने, तू बड़ी बोला है, प्यार के चक्कर में आदमी यहाँ ताजमहल बना दिल के तू भैंसे खोज रहा है तो बड़ी बड़का काम कर रहा है। हेलो हाँ सर नमस्ते, मिल गया भैंस हमारा? अरे आप ही का तो भैंस खोजले चल रहे हैं, घूम रहे हैं तो बड़ी मनी भैंस दिखाई दे रहा है, कुछ चिन्हानी बताइएगा तब न पता चलेगा कि आपका ही भैंस है। हमारा दोनों भैंस के गला में घंटी बांधा हुआ है सर, और दोनों के सींग नहीं है, मुंडी मुंडी है। Oh, no. अच्छा मुंडी मुंडी है, और कुछ चिन्हानी है तो बता दीजिए, बार बार फोन करने में हमको भी अच्छा नहीं लगता है, आप भी कहते होंगे कि बार बार दरोगा फोन कर रहा है। वैसा बात नहीं है सर, आप लोग हमको काम कर रहे हैं तबे ना फोन कर रहे हैं। समझ रहे हैं, हम लोग भैंस खोजने वाला नहीं है, लेकिन खाली आपको चलते हम लोग खोज रहे हैं। जिसको सभी पूछते हैं कि भैंस आया है, वो हंसता है कि देखिए पुलिस ने भैंस खोजले चल रही थी। तो आप लोग का जो ड्यूटी है से करिएगा ना सर, जनता का समस्या का समाधान करना आप ही लोग का न काम है। वो तो है ये है, लेकिन इतना भी गंदा काम मत करवा दीजिए कि पुलिस हंसी के पात्र बन जाए। कोई बात नहीं सर, आपका एहसान कभी नहीं भूलेंगे, खाली हमारा भैंस खोज दीजिए। अरे सर तो आपके पीछे पागल हो गए हैं जी, तब ने भैंस खोजे ले चल रहे हैं, समझ रहे हैं बात के। एगो आओ कौन तो बोल रहे हैं सर, कौची बोल रहे हैं? अरे छोटा बाबू है, दूसरा से बोल रहे हैं, आपसे नहीं बोल रहे हैं। ठीक है सर, रखिए, गरीब पर जरा ध्यान दीजिए, भैंसिया कैसे खोज दीजिए सर। ठीक है रखिए, जांच पड़ताल तो करिए रहे हैं। ए बाबू जरा हिया हिया। बोलिए सर। कह रहा है तुम यही गांव के रहने वाला है, दुगो भुलाल भैंस ने आया है, पता चला है? नहीं सर, हमको पता नहीं है। साला किताब टांगे वाला के कब पता रहता है, भैंस चारवन के न पता रहते जी। चलन उन गोरखिवन से पूछा ही है। तू डराते रहा, हम बोल भी दिलियो, लड़कियां नहीं सुन रहा सर। सुन ले तब न बोले जी, तो हम कली कि छोटा बाबू दूसरा से बोल रहे हैं, बतिया काट दिलिया। चला उ समाज के होत, पढ़ा लिखा लड़की है, तोहर प्यार की इजहार हामी कर दिलियो, और कहीं ओकर भैंस खोज दिला तब तो तोहर सपने पूरा हो जीतो। अच्छा चला ने आज भर एने खोज ले, ना होते तो कल ओने जीवे, नहीं मिलते तो दूगो भैंस अपन पैसा सोरा खरीद के देवे दीना जी, लेकिन ओकरा खुश कर देवे, हमरो जिद्दे है। त दे काहे ने दहा, झूठ मूठ के काहे ले परेशान कैले चल रहा है, अच्छा भी ना लगा हो। चला ने खोजे ही पहले, कहने मिलिए जाए, पैसा लगाना जरूरी है। पुलिसियन भैंसिया खोजले चले था तू बाजी, फोन कैल के हल दरोगवा। कौची कहा लोगे? कहे थले कि कैसन भैंस है, कुछ चिन्हानी बताइए, तो कह दिलिए कि दोनों के गला में घंटी बांधल है और दोनों मुंडी मुंडी है, सींग नहीं है। ठीक है तो कहा देनी गे, मुंडी तो है हाथी, सिंघिया है ने दोनों के। अब ना मिलते बेटा, खोजे से का हो जीते, कह के न भक्तावा की तो दोनों भैंस गंगा पार चल गया है। तब चिंता करे से का हो तो बाजी, केकरो बाले बच्चा मर जाए तो कैसे संतुक कर है, दुश्मन ऐसन करिए दिल को तब का कर है। का करिए बेटी, दुश्मन मन के हमर भैंसिए पर नजरिया हले तब एगो कहावतवा है ने, जीवन मारे से मारे लेकिन जीका न मारे, दुश्मन हमर जीका मार देलक। Oh no! अब का कर रहा बाजी, कौन दुश्मन के कर्जा खैले हल्ला जैसन कर को, अब तू ही सुतल हल्ला, तोहरे जान से मार दे तो हल, त हमनी का करती हो हल। बेटी जो दुश्मन मन के हम कर्जे खैले लिए तो हम तो होती सुतल हल, या हमरे जान मार देता है, और भैंसियन के काहे खोल करके ले गए। आ उतार करके जरा अंदर कर देने। ई बौराल बौराल गेलो से कौची लेकर के एलो बेटा? कूलर लेलथिन है, देखेत ना हा, कहा हथिन की घरवा में बड़ी गर्मी लगा हो। Oh no! एहू एकरा माई के बौराले है, जौन सामान नहीं लेवे के से ले है, जो लेवे के से लेवन करा है। हम कहना से कही थी कि जरा एगो बड़का साइकिलवा ले दा, खाद खरीद लावे ले जाए में दिक्कत होवा है, ऊपर से कोस भर जमीन पर जाए, मशीनवा पर 2 बार 3 बार आवे जाए पड़ा है। साइकिलवा रहतल तो हम आराम से चल जीती, चल नहीं थी हाल। Oh no! कल तक कहे थे कि हमरा ही पैसा ना है, आज कने से बोलैले से कूलरवा ले चले बाजी, 10-15 हजार से कम लगले होत। अब कहाँ से लैलके जे लावेला न जाने, बिना पैसवे के आगले। ला भैया अपन भाड़ा लाओ निकला। आए जी कलहा कि हमरा ही पैसे ना है, तो कूलरवा कने से ले चलैल है। Oh no! अरे पैसा ना है तो का हमार व्यवहारबो ना है, उतना व्यवहार बना करके रख ले ही है। जौन दुकान में जीवे कह देवे कि हमरा ही पैसा ना हो, फलना सामान चाहिए, वो तुरंत दे देता है, और दिलके भी। आए जी बाजिया कहा हथुन के एगो साइकिल लेवे ला कहलिए से नहीं ले है, कूलर ले है, त ले दहा कहे ना। Oh no! अच्छा 10 दिन और रुक, साइकिल वो ले देवे, टेंशन मत ले। तो हेलो गाइस, ये वीडियो अपने सबके कैसन लगलो, जाते जाते कमेंट सेक्शन में एक प्यारा सा कमेंट करके जरूर जाइए, और आगे की कहानी हम अगले भाग में देखें। वो thank you so much, बहुत बहुत धन्यवाद।